कांग्रेस नेता राहुल गांधी के आरक्षण के विरोध म दे गे बयान के विरोध म मनेंद्रगढ़ भाजपा कार्यकर्ता मन करिन पुतला दहन। आरक्षण के विरोध में कांग्रेस के सांसद और नेता प्रतिपक्ष राहुल गांधी के कथित विवादित बयान ला लेकर के एखर विरोध म भारतीय जनता पार्टी के मनेंद्रगढ़ स्थानीय इकाई के कार्यकर्ता मन आज नेता प्रतिपक्ष के पुतला दहन करके नारेबाजी करके प्रदर्शन करिन। एमे अनुसूचित जाति मोर्चा के प्रदेश अध्यक्ष नवीन मार्कंडे ह किहिन कि राहुल गांधी ह बिना आरक्षण के कानून के जानकारी होए के बाद भी लगातार आरक्षण के विरोध में बयान देवत हे। एखर से आरक्षण से संबंधित वर्ग के भावना भी आहत होवत हे। ए संबंध में राहुल गांधी ला तत्काल देश के आरक्षित वर्ग से माफी मांगना चाही। विरोध प्रदर्शन में युवा मोर्चा के संगे संग अनुसूचित जाति मोर्चा के जिला इकाई के अलावा मंडल इकाई के कार्यकर्ता मन भी उत्साह के साथ में शामिल हुए। ये मौका में नवीन मार्कंडे ह किहिन कि आरक्षण समाज बर तब तक जरूरी है, जब तक हर वर्ग में समानता के स्थिति न पहुंच जाए। एखर सेती राहुल गांधी के बयान आरक्षण के मूल भावना के ही खिलाफ है। एमे काफी संख्या में भाजपा कार्यकर्ता मन भी शामिल हुए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।